अरे मुन्ना, कहाँ हस रे? ए जी, ए जी, तोला डोकरी ह बुलात हे जी। हाँ ना बे, महूँ तो सुनत हों का। त जा ना जी, काबर खड़े हस? जा ना, नहीं त खिसिया जही। हाँ ना बे, डरात हों का? अरे मुन्ना, कहाँ हस रे? ते आबे ते मेहा आंव। हाँ ना, आवत हों। ए डोकरी ह काबर फोकट फोकट नीचे में झपाए बर आ गे हे? बने मस्त स्वर्ग में नी रहितिस। पक्का डोकरा संग झगड़ा होके आए होही। अरे, आत हों ना। कइसे रे, अब्बड़ चिल्लात हों, नी सुनाय का? का करत हे? नहीं हो, कुछु नहीं। त कइसे बड़ देर में आत हस? कइसे रे, बोल ना। ए डोकरी ह अतका परेशान तो जिंदा रहिस तब नी करत रहिस हे, जतका मर गे हे तब करत हे। कइसे रे, का सोचत हस? नहीं हो, तोरे बारे में सोचत रहे, आज का खातिरदारी करना हे कहिके। ते ओला मत सोच, मैं सब प्लान जमा डरे हों। का? नहीं गा, मैं कहत रहे हों, ते मोला नी पूछतेस। मोला खाना पीना हे त मोला नी पूछतेस। ले ना तो, अब बता दे, का का खाबे तेला? ओहो, मजा आ गे यार, आज तो सब मोर पसंद के बनवाहूँ, मस्त मछरी कुटुई दबा के पेट के फूटत ले खाहूँ साले ला। काला सोचत हस ओ? हाँ चल, आज मोर पसंद के होना चाहिए सब चीज, कइसे? हाँ ठीक हे ना, सब्जी ह तोर पसंद के होही। अरे, सब्जी नहीं, सब चीज के हे। सब चीज मोर पसंद के होना चाहिए। ले ना भाई, सब चीज तोर पसंद के रही। हाँ ता सुन बने, बने आशीर्वाद पाना हे ना ता सुन, आज मस्त मोर पसंद के कुकरी साग होना चाहिए। कुकरी? हाँ, कुकरी। रात कन मस्त मसाला मार के कुकरी सब्जी बनाहूँ अउ लहसुन सइघो सइघो वाला डालहूँ, चूसे में मजा आथे। कइसे? कुकरी लहसुन? हाँ, कुकरी लहसुन। अउ सुन, अभी बर बड़े बड़े मुड़ी वाला मछरी, वो भी फ्राई वाला होना चाहिए। अउ पूड़ी रोटी, अउ मीठा में। अउ मीठा घलो रही वो? का कइसे? अब्बड़ दिन में आ हों, ये सब स्वर्ग में खाए ला नी मिले। तेकर सेती इहाँ ले कोटकोट ले खा के जाहूँ। ए डोकरी के मांग ला पूरा करत ले मोर आधा संपत्ति ह भुंजा जही। फेर मोरो मुंह में तो पानी आ गे यार, कुकरी अउ मछरी के नाम सुन के। कुछु होय साले ला, महू ला तो दबा के खाए ला मिलही। अरे, काला सोचत हस? कुछु नहीं वो, कुछु नहीं। मीठा में का कहत रहे? मीठा में गुलाब जामुन, खीर, बालूशाही होना चाहिए। अतका तो डोकरी ह कभू जियत में नी देखे होही, तेला मर गे हे तब बोजहूँ कहाथे। कइसे रे, फेर काला सोचत हस? कुछु नहीं हो। हाँ, ये सब मांग पूरा होना चाहिए। चल चल, जल्दी जा, अउ बनाए ला शुरू कर दे। हाँ हो, हाँ, ले जात हूँ। हे हे, मजा आ गया यार। बाबू ला अच्छा बुद्धू बना हों। बल्लू के दिमाग तो गजब के हे भाई। हाँ, मजा आ जाही, आज तो कोटकोट ले खाहूँ। वाह रे साले, जब देखबे तब टपक जथस। चुप्पे चुप सुनत रथस का रे? हे हे, त सुनहूँ नहीं का? ते अकेला अकेला खा लेबे का? चुप बे। कइसे हो गे वो? काबर मुंह ला उथारे हस? का हो गे? ए डोकरी ह कुकरी मछरी खाहूं कथे। देखबे ते जियत ले एक ठो अंडा के फोकला ल घलो नी चीखे होही। ते मर गे हे ते नवा नवा सौंक चढ़े हे। हाय दई, यहू डोकरी ह कइसे अलकरहा अलकरहा गोठियाथे दई। ओहा तो कभू जिंदगी में कुकरी मछरी नी खाए वो। तेखरे सेती त कथों, कइसे अलकरहा अलकरहा गोठियाथे कहिके। हाय ददा, ऊपर डहार स्वर्ग में तो खाए नी सीख गे वो। वाह रे डौकी बुद्धि। ले ना त तुही बता, कइसे सीखे होही? ए डोकरी के जियत ले मुंह में एक ठोक दांत नी रिहिस हे, भोभली के, अउ अभी बर एक से एक फरमाइश। कुकरी घलो रसा वाला चाही, अउ उहू म ठार ठार सइघो सइघो लसुन चाही। बोलथे चूसे में अब्बड़ मजा आथे। ए जी, ए जी, सुन तो, सुन तो। का हो गे रे? ए जी, एला तो लल्लू अब्बड़ पसंद करथे हो। उही हा कुकरी साग ला रांधथो ता लसुन ला डारे ल कहिथे। हाँ? ए जी, मोला तो लागत हे, ए लल्लू अउ तोरई हा दूनों कोई मिल के नाटक करत हे। ए साले लल्लू हा, अब तो नी छोड़ों, अब तो नी छोड़ों साले मन ला। ए जी, ए जी, सुन तो, अभी मत जा। आज रात कन कुकरी खाहूं केहे हे नहीं, तब मजा चखाहूं। ओकर कुकरी साग म एक डब्बा मिर्चा डालहूं। ओकर कुला ह ललिया जही। ओकर बाद दूनों कोई लौठी च लौठी पीटबो, सबो डोकरी दाई के भूत ह निकल जही। मैं ह तो नहीं छोड़ों साले मन नौटंकी। रिहिस हे, अइसे पिटई पिटहूं नहीं, साले मन ह हाग मुत के सान डरही। ए जी, ओकर संगवारी मन घलो मिले हे तइसे लागथे जी। उहू मन ला बुलाबो खाए बर, ओकर बाद बताबो सबो कोई के मजा ला। कइसे बे, बड़ खुश दिखत हो, का बात हे? हाँ भाई, मजा आ गया यार, सब कोई बात ला मानथे मोर। बल्लू के आइडिया ह तो गजब के हे भाई, मजा आ गया। आज तो सब चीज मोरे पसंद के बनवा हो। हाँ बेटा, साले आइडिया मोर अउ तुमन अकेल्ला अकेल्ला चलू बे। अबे ले न बे, तहू मन ला आज निमंत्रण हे, तुहरो मन बर। हाँ, सही बोलत हस कि नहीं बे? नहीं ते साले। अबे दाई बाबू किहिस हे तुंहर संगवारी मन ला घलो बुला लूहू कहिके। तुंहर दाई बाबू ला कब से दया आ गे बे हमर मन ऊपर? अबे ओला छोड़ ना, हमन ला का लेना देना हे बे ओकर से? हमन ला साले कोट कोट ले खाना हे। हाँ ना बे खाहू, जनम के जी झूठा हतरास साले हो। का हे बे? मैं कहे, जतका खा सको बे, जतका खा सको, सब तुहरेच मन बर बनाही। हाँ भाई, त का साग रही बे? अबे, कुकरी साग रही बे, कुकरी साग। का? कुकरी साग? माय फेवरेट सब्जी। तब तो साले कुकरी के टंगड़ी ला खाहूं साले चाप चाप के। ए बे, भुला जा, ते टंगड़ी ला खाबे त मैं काला खाहूं बे? हाँ ना बे, ले ना तिही खा ले। हमन ला फोकट के तो मिलत हे, जेला देबे तेला खा लेबे साले ला। हाँ बेटा, तुंहर घर में कोई शक तो नहीं होई? नहीं साले तुंहरो साथे साथ हमर मन के हड्डी पसली घलो नहीं बाचे। अबे ते काकर से बात करत हस बे? लल्लू बे लल्लू, सब कोई थर थर कांपथे मोर नाम से। वाह बेटा, साले आइडिया मैं दे बर, अउ ते बड़ डींग हाँकत हस साले। पोल पट्टी ला जाके बता दूं नहीं। अबे चुप ना बे, अभी बना चलत हे त साले तोला का जलन होत बे? हाँ त सेंकी काबर मारत हस बे? हाँ ले ना बे, नहीं मारो। अबे चल ना तबे, हमरे घर रहू, खाना के बनत ले रहे रहू। सबो कोई आ गे हो रे, ते अउ कोनो बाचे हे? अउ कोन बांचही वो? सबो झन आ गेन। हाँ त ले चल बइठो, मैं हा खाए बर लात हूँ। हाँ, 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 हाँ। आज तो मजा आ जाही भाई, एक महीना बाद कुकरी खावत हो। हाँ बे हाँ, देखे मोर बात मानहू ते सबके सब आगे जाहू। हाँ ना बे, ले देखत हन, कतेक आगे जाबो। ए दे तुंहर मन के खाना। चलो खाओ। यम, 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 यम। ए दाई, कइसे अलकरहा मोरो जीवन चुरचुर कर दे हस। का बे, का हा चुरचुर हे? अउ तोर में डोकरी हा खुश रहे का रे? बहू बोल ना बे। कइसे नहीं निकलत हे? अब, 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 अब। हाय, हाय, अलकरहा चुरचुर लागत हे। पानी दे नो, पानी दे ना। हाव, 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 पानी देना, चुचू लागत हो, पानी देना। अबे साले हो, नहीं मिले पानी। सब सही सही बता, कोन डोकरी दाई खुश रहे लल्लू में? मैं खा रहे हूँ, मैं खा रहे हूँ, मैं जात हूँ, मैं जात हूँ। ते कहाँ जात हस बे साले चिया? तुहू ला पीट दूँ साले। हाय, हाय, अलकरहा चुचू लागत हो, पानी देना, पानी देना। चुप बे साले, पहली बता, कोन डोकरी दाई खुश रहे? नहीं गा, नहीं गा, कोई डोकरी दाई नहीं खुश रहे हो। हमन ह अपन अपन पसंद के खाए पिए ला मिलही कहिके नाटक करत रहे। अब अपन अपन पसंद के मार खाओ। अउ करहू साले हो इसने, अउ करहू साले। अच्छा मार, सबो डोकरी दाई के भूत ह निकल जाए एके बार में। नहीं गा, नहीं गा, मैं ह जावत हूँ। मैं ह कहाँ जात हस बे साले चिया? खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।